अरे हाँ, त का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा देले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हाँ भाई लोग, भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, आपन हिट मशीन खेसारी लाल यादव के अभी तक के सबसे खतरनाक महा खतरनाक गाना रिलीज होके जा रहल बा त्रिमुतिक म्यूजिक वर्ल्ड पे। जवना गाना के टाइटल बा आग लगइबू का। अरे हाँ भाई लोग, आग लगइबू का गाना कब तक होता, कवना चैनल पे होता, कौ तरीके रिलीज करल जाता, गाना कैसन होकल बा, पूरा फुल जानकारी मिली। और भाई लोग, इ वाला गाना जौन बा तो हम सुन लेले बानी। अरे हाँ भाई लोग, हम सुन लेले बानी और तो लोग कैसे सुन सकत रहेंगे इ वाला वीडियो में तो लोग के बताएं। तो लोग इ वाला वीडियो को शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई लोग, तो लोग के सबसे पहले बता दी कि हाँ, आग लगइबू का इ वाला गाना के लिखले के बाद तो गाना के लिखले पड़ल। लेकिन भाई लोग, लिखले से पहले तो लोग बता दी कि हाँ, गाना गइले के बाद गाना गइले पड़न भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और अनुपमा यादव। अरे भाई लोग, खेसारी लाल यादव और अनुपमा यादव इ वाला गाना के गइले पड़न। बाकी गाना बहुत ही जबरदस्त बा और गाना हम सुन लेले बानी। अरे भाई लोग, गाना हम सुन लेले बानी और गाना बहुत ही खतरनाक बा। अरे भाई लोग, महा खतरनाक गाना बा। बहुत ही हाई एमे म्यूजिक, हाई क्वालिटी म्यूजिक बा। और जौन छपरा के बॉस वाला म्यूजिक बा उहे वाला अंतरा में यूज करल गइल बा। और भाई लोग, बहुत ही खतरनाक गाना बनावल गइल बा। अरे भाई लोग, बहुत ही बेस्ट म्यूजिक बा और हमरा बहुत ही खतरनाक वाला गाना लागल बा। जौन गाना के टाइटल बा आग लगइबू का। बाकी म्यूजिक डायरेक्टर बा विकास। और भाई लोग, इ गाना बहुत ही बेस्ट बा और त्रिमुतिक म्यूजिक वर्ल्ड पे आवे वाला बा। अरे भाई लोग, आवे वाला बा। बाकी बात कर ले कि हाँ, इ वाला वीडियो में के देखे के मिली। तो भाई लोग, अभी तक वाला वीडियो शूट नइखे भइल और शूट जब हो जाई तो पोस्टर आई वीडियो के साथ। बाकी तो लोग बता दिए त्रिमुतिक म्यूजिक पे वर्ल्ड पे गाना रिलीज होके वाला बा और ऑडियो फॉर्मेट कुछ देर तक वायरल हो गल रखा। और भाई लोग, अभी तो लोग जौन बा तो लोग नइखा लगी सुन सकत, काहे कि 1 घंटा के बाद उ वाला गाना जौन ऑडियो फॉर्मेट में वायरल होत रहे ओकरा के प्राइवेट कर दियल और बहुत ही अच्छा करल गल। और भाई लोग, अभी के पीरियड में खेसारी लाल यादव कितना सारा जौन ऑडियो फॉर्मेट में तो गाना वायरल हो जाता और ए पर जल्दी केहू ध्यान भी नइखे देत। और कितना सारा अइसन गाना बा जौन खेसारी लाल यादव का ऑडियो फॉर्मेट में यूट्यूब पे वायरल हो गल बा और पब्लिक मोड में अपलोड हो गल बा। कॉपीराइट खातिर अपलोड प्राइवेट मोड में करल जाला, लेकिन पब्लिक मोड में हो गल बा। तो लोग वेट कर लेंगे त्रिमुतिक म्यूजिक वर्ल्ड पे बहुत ही जल्द खेसारी लाल यादव के गाना आवे वाला बा आग लगइबू का। बाकी तो लोग के वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव को फाइन बढ़ा लेंगे तो एगो अच्छा सा कमेंट जरूर करिए। लेकिन बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।